أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। إنا أنزلناه في ليلة القدر وما أدراك ما ليلة القدر असां हिन खे क़द्र वारी रात में नाज़िल कयो आहे ऐं तोखे कहिड़ी ख़बर त क़द्र वारी रात छा आहे। ليلة القدر خير من ألف شهر क़द्र वारी रात 1000 महीननि खां वधीक भली आहे। تنزل الملائكة والروح فيها بإذن ربهم من كل أمر سلام هي حتى مطلع الفجر मलाइक ऐं रूह मंझिस पंहिंजे रब जे हुकुम सां हर हुकुम खणी लहंदा आहिनि। इहा रात सलामती सलामती आहे पींदे बाख फुटण ताईं।